अउ कलजुग। ये सियान मन के गणना हे भाई। अब मोर मत से मैं सोचेंव 4 दिन के हे, सब गांव तो 3 दिन के होथे, त कलजुग ला छोड़ देथे। तेकर ले इहां कलजुग ला घलोक लेके चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जे कुल में हमन जनम लेन, अउ जे जुग में जनम लेन, तेला भुला जाबो तब कइसे बनही? तेकर ले कलजुग ला घलोक शामिल कर लो। सतजुग, द्वापर, त्रेता, हैं? ये दे, अउ कलजुग, एमा सबो लेके चलना हे। हाँ? एकरे सेती हमला दूसरा दिन हे का? हैं? एकरे सेती हमला अयोध्या कांड मिले। हैं? रामायण कब के कथा हे? त्रेता के। अउ वो वृक्ष लगे ते मामूली बात नइ होय। कई झन ला तो वो चिट्ठी निकाले नइ आय, तब कइसे करबे ते? आज कोन दिन हे अउ कतेल निकालना हे, त ओमे रहस्य के बात हे। हाँ। रामायण भले पढ़ना सरल बात हे, लेकिन ओकर अनुकरण करना बड़ा मुश्किल हे। वो वृक्ष बने हे ते काय हे? वो पूरा रघुवंशी मन के वंशावली वो। अउ कते डहर, भाई पेड़ ह जागही त ऊपर डहर जाही का? त वो शुरू चल हेल लेबे त तो गए उत्तरकांड में चल दे। हे नहीं? उत्तरकांड ले शुरू होय आज के प्रसंग हे। काबर? रामायण शुरू होइस तेकर पहिली आगे रहेंव मैं। वो शुरू धरिस होही गा, त तरी धरना हे। तरी से बाल कांड से शुरू होय ऊपर डहर। ऊपर डहर ले नइ आय के भाई, तरी ले जाय के हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो रामायण हे ना, वो तो वंशावली में लिख दे हे रामायण में। हाँ, ये अनुकरण करे के दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, हाथ ऊपर जोरदार ताली बजा, मन आनंद हो जाय। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल। वृंदावन के सुवाना, सियाराम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सीताराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन समझ जान वो घेरी बेरी थोरे कहूँ। राजधानी। राजा एक रानी और सुंदर राजधानी। राजा एक रानी और सुंदर राजधानी। राजा एक रानी और सुंदर राजधानी। राजा दशरथ राजा सुमित्रा महारानी। राजा दशरथ राजा सुमित्रा। कौशल्या मिले हे अयोध्या कांड, हे नी? अब अयोध्या कांड में दशरथ महाराज राम के वियोग में प्राण ल त्याग दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम से विमुख हो गे ते नी जिए, समझ जाओ, ये संदेश हे, हे नी? रामे कबे तबे कलयुग में जीबे, अउ चारों युग में भाई, कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। कइसे? त रामे से विमुख हो गे, त वो जीव जी सकथे का? कथों नी जी सके, हे नी? अउ राम ल काबर त्याग दिस? कइसे? बानी बचन के सेती। रघुवंशी मन बानी के पक्का रहिन। रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। भले मोर प्राण चल दिही, लेकिन बचन ह नी टूटना चाहिए। एकर सेती इतिहास में नाम अमर हो। अब बानी से, हे नी, झूठा हो गे त फेर ओकर पूजा कहाँ होही? ये बात, एक घांव बात हे, दशरथ महाराज, ओकर नाम अजू कुमार रहिस, अजू कुमार, हे नी? कौशल्या जेला कथन, ओकर नाम भानुमति। अउ कौशल्या कहाँ के बेटी हे? हमर छत्तीसगढ़ के बेटी हे, हे नी? एकरे सेती भांचा ल हमन पांव परथन, छत्तीसगढ़िया मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांचा ह राम मानथन हमन, एकरे सेती। काबर राम के ओकर महतारी कहाँ ले गे रहिस हे? हमर छत्तीसगढ़, ये गर्व के बात। एकरे सेती छत्तीसगढ़ में जतका रामायण होत हे, अउ दूसरा प्रदेश में नी होय दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इतना मंडली हे, तभो ल पूर्ति नी आय। इहाँ ल बोलबो तहन फेर राजनांदगांव डहर भागबो अभी। ओकरे सेती मैं कहेंव, मोर 2:30 बजे देव, अब 3 बजे होइस हे, एती तेती करत ले। हे नी? राम हा हमर मन के भांचा हे। काबर? कौशल्या कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के। एला दक्षिण कौशल कहाय, अउ उत्तर कौशल, अयोध्या उत्तर कौशल। अउ दक्षिण कौशल के राजा भानुमान, अउ ओकर बेटी भानुमति, कौशल्या के नाम भानुमति। त कौशल्या नाम कइसे पड़ गे? त गांव के नाम से बेटी मन जाने जाथे। मान लो इहाँ ले गे, हे नी? हाँ, इहाँ ले, कुकरेल ले, ये कुकरा, अइसे कही वाला। कथे भाई, हम सुने हन। अउ कई जगह गे हे त, मान लो गरियाबंद ले आए हमर, एक गरिया, रायपुर ले आए त रायपुरहीन कही, राजिम ले आए त रजमहीन कथे। माता मन के मइके के नाम से उंकर मन के नाम उजागर हो जाथे, है नी? त दक्षिण कौशल ले गे हे जी, त ओला अयोध्या के मन का किहिन? कौशल्या दई। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। भाई, ओतका बर दशरथ महाराज के ओकर नारी हे, हैं? राजरानी हे, तेकर नाव धर दिही गा कोनो, अउ राम के महतारी बनत हे, तेकर कोनो नाव धर सकथन का कथों? सरपंच बनथे, विधायक बनथे, तेला त कथन, "आइए विधायक", धुन ओकर नाव धर देबे, "ए फलाना, एती आ" कहिके। कबे मर्यादा से नाव करबे नी, जो पद में हे तेला धरबे। त ओतका बड़ जगत जननी माता हे कौशल्या, हैं? ओकर नाव धर दिही गा भानुमती, ओला गांव के नाव से कहे लग गे। भानुमती नाम रिहिस, लेकिन कौशल्या किहिन। कहाँ ले आया हुआ? दक्षिण कौशल, कौशल्या दई। अब एकर नाम अजू कुमार, दशरथ के नाम अजू, है नी? ओकर पिता के नाम महाराज अज, इंदुमती, ओकर बेटा के नाम अजू कुमार। अब दसों दिशा में घोड़ा दौड़े, दसों इंद्री काबू में, है नी? देवता मन के सहायता करे, अतक प्रतापी। त देवता मन तिलक सार दिन, "महाराज, आज ले आप ला दशरथ कबो हमन।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दसों दिशा, दसों दिक्पाल आपके सान्निध्य में हे, हमर मन के देवता मन के रक्षा करथो आप, है नी? रघुकुल भूषण, एकर सेती आपके नाम दशरथ, अउ एकर नाम कौशल्या, हमर छत्तीसगढ़ के बेटी। कोन ह? कौशल्या। त हमर गांव के बेटी बहिनी हे, त ओला का कबो? हमर मन के जी, दीदी होइस नी, कौशल्या दीदी, अउ दीदी घर वाला ल का कबो? या, कइसे सुकुरदुम होथे? कोन हे जीजा कहाथे? वो जीजा मीजा सूट नी करे, मैं बता देथों। ते वो जीवन भर कहत रह, "जीजा, जीजा।" तोरे के जी मरे बर आहे ते ही। ये मृत्यु लोक में सब ला मरना हे। त तोर बोले से कोई अर्थ नहीं हे, तेला बोल के कइसे करबे? त आजकल उसने चे, "जीजा, जीजा," नी जिए मरही, ओकर बबा नी बाँचे। दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, अउ भांटो कबे ते रट ले पकड़थे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये शब्द म अर्थ नहीं, तेला बोल के का करबो जी? हमन छत्तीसगढ़िया, अउ छत्तीसगढ़ी बोलबो ती सूट करही। उड़ीसा में जाबे त उड़िया बोलही, छत्तीसगढ़ में हमन छत्तीसगढ़ी बोलबो। ये दे, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त कौशल्या दीदी, दशरथ भांटो, अउ ओकर बेटा ह भांचा होइस नी, एकरे सेती भांचा भांचरा राम मानथन। अउ कहाँ जात हस भांचा राम, कहीं पाँव परबे। रामेच कबे त तरबे, अउ कहाँ जात हस भांचा कृष्ण कबे नी, तोर बबा नी बाँचे, तोर मर्डर हो जाही। कंस ल मारिस नी कन्हैया, त राम ह भांचा हे ददा, अउ कोनो भांचा नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या, ओकरे गर्भ म राम के पदार्पण होय। कौशल्या, है नी, सुमित्रा, केकई, तीन रानी, लेकिन केकई अति सुंदरी, है नी, कश्मीर से आ रिहिस ना, अउ अति सुंदरी, अउ अब्बड़ प्रेम करे तीनों रानी। कोन? दशरथ महाराज। अब जब लड़ई, देवता मन के लड़ई होइस नी, त दशरथ महाराज साज सज्जा साजत हे गा, किरीट मुकुट लगाई, धोती बंगाली, अइसे वाला जूता, राजा मन अइसे पहिरथे, हमर छुरा म राजा हे त देखे हन, दसरहा के दिन निकलथे त अइसे वाला ल पहिरथे अउ रेंगथे त बाजथे चर्रा चर्रा। मैं पूछेंव एक दिन, "एमे स्प्रिंग लगे हे का गा?" कथे, "नी लगे, इसलिए बाजथे" किहिस। अब कब के ते हमर पूर्वज मन बनवाए हे जी, हम पहिरत हन किहिस। ओंकार साय महाराज अइसे वाला जूता, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस, अउ उड़न पखेरू घोड़ा, आकाश में उड़े वो घोड़ा, अतक पन दशरथ, अउ शब्द भेदी बाण जाने ना, मन से बाण पढ़ के ढील देतिस, तो तीन लोक 14 भुवन ल घूम के आ जातिस वो। ये पावर, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे रण युद्ध म जाए बर निकलत हे, तब तो तीनों रानी आरती धर के निकले लग गे गा। तब महाराज आप ल विजय तिलक दे देथन, कहिके आरती करिन, तिलक लगात हे, जाओ विजय प्राप्त करो। देखो, कन्हो डहर पति जात हे ना, तो गृहस्थी जीवन के सूत्र हे, माता मन ल प्रेम से गोठियाना चाहिए। कन्हो डहर निकलत हे, "जल्दी आ जाहू ना, कहाँ जात हो ते?" वो काम फत्ते होय। त आजकल तो गोठियाए चला नहीं आए। एक कनी कहीं मोटरसाइकिल अइसे निकाले नहीं, घुसिया जाथे माता मन, फेर छुछुआए जात हे। ये कनी एकर गोड़ ह नी माढ़े दई घर में। हमन दुश्मन हन तोर हो, दूसरा दूसरा घर जाथस, त ओकर निकले के पहिली, है नी, उहाँ ठुनठुन मुनठुन हो गे त काम ह बनही। कइसे? कन्हो डहर ले आत हे पति देवता, त सुंदर मुंह ल ढांकना, अउ मुंह ल ढांक के पानी दे दे, लेन गोड़ ल धो ले ले, कहे। ये माता मन के मर्यादा हे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का, माता मन ल कथे देवी, एकरे सेती। ये दे, गली म जात हत मुंह ढांक, पानी जात हत मुंह ढांक, भात साग परोसत हत मुंह ढांक, तीजा जात जात हे, मुंह ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नीन आथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाए गा। अतक नावा नेवा नीन। अब आठे दिन होही तहन वहू डकरहा, आठे दिन होही तहन अतका, एक कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन भसरंग ले, कोई जरूरत नहीं। त नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे एला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। अब दसों इंद्री जीत के राखे हे तेकर नाम शैलेंद्री, मुंह कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। हमर गांव दाई, तुमन ला नी कहां दाई हो, हमर गांव डहार कहात। तुमन तो सब कथा सुने ला आए हो। ये मुंह ला ढांकना हमर भारतीय संस्कृति। भारतवर्ष में अइसे मुंह ला ढांकथे, तब कोनो ल प्रणाम करथे। ये भारतीय संस्कृति अइसे, तब तो देवी कहू, है ना? मर्यादा में रही तेकरे पूजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मुंह ढांकिन अउ विजय तिलक लेत हे, अउ ओतकी जुवार कैकई महाराज, है नी, दशरथ ल कथे, महाराज, महूं जाहूं तोर सन में। दशरथ कथे, ते कहाँ जाबे उहाँ? भाला बरछी बरसत हे, मोरे प्राण ल बचाए बर मुश्किल हो जाथे। अब ते एक नारी जाबे तब कइसे बनही? कथे, महाराज, महूं जाहूं तोर सन में। आई, आई, ये तहन तो गए गए। माता मन कहीं लेवाए कोई तो उसने चाहिए। आई वो लेबे, आई वो किहिस नहीं त तोला लेना च पड़ही। अब नी लेबे त मइके भाग जाही, त रांध के थोरे खाबे। माता मन मना डारथे। कैकई ल कथे, जाबे त वो? कथे, हाँ, जाबे त चल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवासुर संग्राम होत रहय देवता मन के अउ राक्षस मन के। त देवता डहन ले लड़े बर दशरथ महाराज पहुंचिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। घोड़ा दौड़ात हे, मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा। ताली बजाव ना, त तो घोड़ा भागही। ये इच कर हावे। से करा तेल नहीं देखा त कूद दूं के सही। कम से कम तहूं ल ताली बजाता तो जही वो उधार। है नहीं? हाथ ऊपर सब ला, त कई झन ला कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे, हाँ, वो लार बोही तेला नहीं जाने वो, हाँ। त काला कथा सुनही, कथा म ध्यान देव दाई ददा हो। कतका प्रयास से हमर गांव के सियान मन, है नी, आयोजन करे हे, वहाँ आन गांव के मन अउ नान नान के दान दक्षिणा देथे, 5000 अभी दिस हे। एको कनी गा, दूसरा गांव के मन, अउ तू गांव के मन हा। हमला का करना हे दाई कबे त दूसरा मन लागत हे। तुंहर गांव के आयोजन ल देख के दूसरा मन दान करत हे। अरे पर साल बर व्यवस्था हो गे। हाँ, हम उहाँ शुरू लाए हन ततका जुवार ले सुनत हन, है नी? बांसपारा में अगले साल के बुकिंग के पैसा पूरा जमा हो गे। एको कनी बोलत हो गा, पर साल अउ बलही मोला, अइसे कही। आई डब बोले बिना कइसे बनही? बिना नी बोलबे त नी बने, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हाथ ऊपर सब ल टांगना हे, जोरदार। आई नी? रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 तेरे चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। हो रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। जिन चरणन से गंगा जी निकली। जिन चरणन से गंगा जी निकली। गंगा जी निकली, यमुना जी निकली। गंगा जी निकली, यमुना जी निकली। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। हो रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बान बरछी सब बरसत हे, उहाँ लड़ई के बात हे गा। अउ घोड़ा रथ दौड़त हे, बान चलात हे। कोन? दशरथ महाराज। एक बान पड़े त हजारों बान गिरत हे ददा, गद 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 गद। अउ रथ चलत चलत एक घटना घट गे। कइसे? रथ के चक्का रहा तेकर खीला निकल गे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। भाई लड़ई के जगह हे, अउ लड़ई के जगह बरोबर एकदम दौड़ाना हे, रोड थोरे हे वहाँ, पथरा गिट्टी मिट्टी सब में दौड़ना हे। त खीला निकल गे, एला देख डारिस कैकई, कथे, हे भगवान, शत्रु मन के बीच में हे मोर पति देवता, अउ रण कौशल हे, है नी, रघुवंशी राजा के हाथ लागे। अब ये खीला निकल निकल गे हे, रथ के चक्का अगर गिर गे, त मोर पति प्राण संकट में पड़ जाही। तब कइसे? खीला के जगह म अपन अंगरी ल डार दिस जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खीला गिर गे तेमे अंगरी ल डाल दे हे अउ रथ चलत हे। रण में माते हे कोन? दशरथ महाराज। लड़ई बीत गे, पूरा कुरुक्षेत्र भर कैकई माता के ओकर उंगली के रुधिर ह चुहत हे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खीला के जगह म अंगली ल डाल दे हे, नानमुन बात हे, चक्का ल रोके बर। ये चक्का अगर फेंका जाही, त मोर पति देवता दुश्मन के बीच घिर जाही। सदा विजय लेत आत हे, त भले मोर प्राण निकल जाही, निकल जाही, लेकिन मोर पति त विजय हो जाए कहिके खीला निकल गे, तेकर जगह में अंगरी ल डार दिस। अउ लड़ई संपन्न हो गे, विजय हो गे दशरथ महाराज देवता मन। अब देखिस त तो खूने खून, अरे, ये रथ के चक्का कइसे खूने खून हे? देखथे कैकई के त उंगली पूरा मांस निकल गे हे गा, हाड़ा, कोन जनी कतेक कर प्राण रहिस हे। इहाँ एक कनी कांटा गड़थे ते, "ये दाई, हम नी सकन दाई," कथे ते वो काड़ी ले खीला ल कोचक दे रिहिस अंगरी बना के, नानमुन बात हे का? कैकई ल कहे लगे, "कैकई, आज मोर विजय दिलाय ते तोर श्रेय, तिही तोरे वजह से मैं विजय दिलांव। नहीं त खीला कतका जुवार फेंकातिस, रथ ले मैं फेंका जतेंव, शत्रु मन विजय हो जतिस। मांग, मैं तोर पति भक्ति से प्रसन्न हूँ, मोला बड़ प्रेम करथस, तो मांग ले वरदान तोर इच्छा से।" कहे लगे, "महाराज, मैं अभी का मांगहूँ? अन्न, धन, राजपाट अउ तोर प्रेम हे, अउ का चाहिए मोला? समय लगही तब मांग लूहूँ," किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। समय लगही तब मोला वचन दे हस तेकर पूरा कर देबे, जे दिन मोर जरूरत होही ती दिन मांगहूँ। हाँ, राम के शादी हो गे, हे नी, चारों भाई के। अब राज अभिषेक करना हे कहिके जइसे सोचिस हे, तब मंथरा, हे नी, मंथरा भड़का दिस ओला। हाँ, अब मंथरा का भड़काही, सब होनी होना रहिस हे। सब देवता मन सरस्वती मैया, हे नी, निवेदन करिस, "माँ, ये राज अभिषेक राजा बना दिही त अवतार ले हे ते लीला कइसे पूरा होही? हे? त कइसनो करके ला अयोध्या से दूर निकालवा, तब बनही।" त मंथरा, हे नी, के मुड़ी में बइठ गे कोन? सरस्वती मैया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सब कथा सुने हो, जानत हो, सज्जन हो, हे नी? राम के बनवास मांगिस कोन बचन में? कोन? केकई। अब्बड़ प्रेम करे गा केकई राम ला। जतका कौशल्या नी करे, ततका केकई करे प्रेम। त गा केकई के राम, कौशल्या के सुखदाम। केकई के राम, कौशल्या के सुखदाम। केकई के राम, कौशल्या के सुखधाम। केकई के राम, कौशल्या के सुखधाम। अलख निरंजन मइनसे बन गे। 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 हरे बर धरती के भार, हरे बर धरती के भार। हरे बर धरती के भार, हरे बर धरती के भार। हो, केकई के राम, कौशल्या के सुखधाम। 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 राम सरकार ला बड़ प्रेम करे केकई, त ओला बनवास कइसे दे सकथे महतारी ह? त राम सरकार ओला याचना कर रहिस हे। एक दिन गिस केकई माता करा, "माँ, कइसे मोर काम ला तिही बना सकथस?" "त का काम हे बेटा, बोल।" कथे, "माँ, ते मोला 14 बरस के बनवास देवा देबे अउ भरत ला राजगद्दी म बइठार देबे।" केकई रो डारिस गा, "कइसे गोठियाथस बेटा? ते तो मोर हिरदय के टुकड़ा, अउ तोला बनवास देवा दूं अउ भरत ला गद्दी म बइठारहूं गा, मैं नी।" कभी माता कुमाता नहीं हो सके दाई ददा। हमन केकई भले गारी दे देथन, लेकिन का सेती त्याग करिस तेला वो जाने। अउ केकई अगर राम ला बनवास नहीं देतिस, त सबरी मिलतिस का सबरी ला? वो अहिल्या के उद्धार हो सकतिस का? कइसे? जतका बन दानव मन के उद्धार करिस ते हो सकतिस, अउ रावण ह मरतिस? नहीं मरतिस। त केकई सब बर काम करिस, एके झन अपन पोगरी बना के नहीं रखिस केकई, मोरेच रहे रे बेटा कहिके नहीं, त केकई त्याग करिस नहीं, त कई कई के राम बना गे वो, कई कई के राम बना।